कॉल करत हे, "अरे, तोर फोटो देखे हों यार, तोर कलेक्टर के कैरेक्टर में देखे हों।" ओकर बाद 2 साल के लंबा इंतजार के बाद पिक्चर आत हे, काबर कि सीबीएफसी के बहुत सारा प्रोसेस रहिस हे, बहुत सारा सीन कट, चश्मा लगा लेबे ना, तो ओकर बाद तो एकदम कलेक्टर लगबे। तो तैं, मतलब, हेमलाल भैया के तैं कलेक्टर। छत्तीसगढ़ संगवारी हो, तो 3 अप्रैल को पिक्चर अवइया हे बिरनपुर the files. Biranpur फाइल्स, आप सबो झन ला पता है कि साजा में जोन घटनाक्रम होय रिहिस हवे, वो ये पिक्चर के जरिए पूरा दर्शाए गे हे। कहानी ला बिल्कुल सच के आधारित कहानी है। वो आप मन ला जोन है एक पूरा पैकेज देखे बर मिली, ये नहीं कि बस मार धाड़, ये वो दुनियादारी। फिलहाल नरेंद्र भाई से आप मन ला बता दूं कि नरेंद्र भाई जोन है ये पिक्चर के जरिए डेब्यू करत हे। एफएम तड़का में आप सब झन सुनथो नरेंद्र भाई की आवाज, आप मन ला बिल्कुल सुबह हो चाहे शाम हो चाहे दोपहर हो, आप मन ला एंटरटेन करथे, संगे संग जोन है आप मन ला जागरूक घलो करथे और शहर के जोन खबर है यहू ला आप मन ला बताथे। लेकिन ये पिक्चर के जरिए जोन है, ये पिक्चर में जोन है बिरनपुर फाइल्स में नरेंद्र भाई जोन है कलेक्टर के भूमिका में नजर आए, तो आप मन सोच सकथो कि पिक्चर में जोन है कतना बड़े किरदार में जोन है ये पिक्चर में नजर आए नरेंद्र भाई ह। और ये पिक्चर के जरिए डेब्यू करत हे, वो आप सबो झन के मया दुलार के अगोरा हे नरेंद्र भाई ह। फिलहाल यहाँ हमन बात करबो ये मोड़ से, नरेंद्र भाई से जानना चाहत हूँ कि हमन देखेन कि बिरनपुर फाइल्स में जोन है, बिरनपुर में घटनाक्रम होथे, दो पक्ष में मारपीट होथे, अउ का कुछ होथे, जो शासन प्रशासन है वहां जाके मामला शांत कराथे। फिलहाल ये पिक्चर में हमला का कुछ देखे बर मिली नरेंद्र भाई, 3 अप्रैल को जोन आवत हे छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में? सबले पहली जय जोहार, धन्यवाद चंदू भाई। और सबले पहली मैं, मतलब, तमाम दर्शक मन से, मतलब, बोलत हूँ कि यार, आप मन के आशीर्वाद अउ ब्लेसिंग्स के बहुत जरूरत है। ये फिल्म आत है ईश्वर सत्य है, बिरनपुर the files, 3 अप्रैल के अवइया है। और मैं आप मन ला बतात हूँ कि 2 साल के लंबा इंतजार के बाद पिक्चर आत हे, काबर कि सीबीएफसी के बहुत सारा प्रोसेस रहिस हे, बहुत सारा सीन कटे है, ओकर बाद में तैयार होके फिल्म आए है। और अपन कैरेक्टर के बारे में बतात हूँ कि भाई, मोर कैरेक्टर एक कलेक्टर के रहिस हे, काबर कि जब साजा में पूरा घटनाक्रम हो जात हे, ओकर बाद कलेक्टर पोस्टेड होके आत हे साजा में। ओकर बाद वो एक पत्रकार से बात करत हे, पत्रकार ओला बतात हे कि कैसे कैसे घटना होए रहिस हे, काबर और कैसे, मतलब, पूरी चीजें, समीकरण बदले हे। तो ये स्टोरी मैं आप मन ला बतात हूँ कि एकदम सत्य घटना पर आधारित और छत्तीसगढ़ के मोर ध्यान में भाई मोर पहली डेब्यू पिक्चर है। मतलब इंसान रिक्शा चला के कैसे विधायक बन जात है, तो बड़ा कमाल के स्टोरी है। और मोर पहली पिक्चर है और पहली दारी जब मोर पास स्क्रिप्ट आए रहिस हे तो मैं फर्स्ट, मतलब, जब स्टोरी सुन के ओकर बाद में ही मैं, मतलब, मैं बोल दे हूँ कि भाई मैं आत हूँ करे बर, काबर कि, मतलब, कमाल के मोर कैरेक्टर है। फिल्म शुरू होत हे, एक कैरेक्टर आत हे, तो बढ़िया फिल्म है। बिल्कुल बढ़िया फिल्म है। और नरेंद्र भाई के तो बिल्कुल हमन आवाज सुनथन, और जोन हमन ला जोन अपडेट देथे, हर रोज जोन खबर ला बताथे, संगे संग ये पिक्चर में जोन है पूरा प्रशासनिक व्यवस्था ला जोन है ये पिक्चर में जोन है वो दिखाए गे, पूरा किरदार बताए गे। फिलहाल नरेंद्र भाई, आप मन से ये जानबो, मैं तो बोलत हूँ तो आप मन ला कलेक्टर बोलो। बिल्कुल, कलेक्टर भाई नरेंद्र भाई, आप मन ये बताओ कि ये पिक्चर की शूटिंग का सच में वही साजा के बिरनपुर गांव में होइस हे? आसपास के लोकेशन में होए रहिस हे, और पाटन के पास में एक गांव है, वहां पर, मतलब, 2024 के फरवरी मार्च में शूटिंग कंप्लीट करके सीबीएफसी के पास प्रपोजल गए रहिस हे कि, मतलब, कंप्लीट हो गए है पिक्चर और अप्रूवल बचे है। बट अप्रूवल के वक्त, मतलब, अतका चेंजेस होकर आए है पिक्चर। तो अभी तो मैं डबिंग, मतलब, मोर डबिंग कंप्लीट होए रहिस हे मार्च में। ओकर बाद में ये चीजें निकल कर आए हैं और आसपास के लोकेशन बढ़िया है। और बाकी तो पिक्चर देखबे तो पता लगही यार भाई कि मतलब बिल्कुल, बाकी तो पिक्चर देखबो तो पता चली। तो आप सब झन के अगोरा है 3 अप्रैल को जोन रिलीज होवत हे बिरनपुर the files. Narendra भाई, आप मन के बारे में जानना चाहबो कि आप मन कैसे काम ला लेके वहां समय निकाले हो, पिक्चर के शूटिंग करे हो, कैसे का कुछ आप मन के शेड्यूल बनत रहिस हे? और दूसरी बड़ी बात जोन है नरेंद्र भाई, जोन है लगातार हम दोनों झन आवत जावत रहिथन, बॉन्डिंग है ना, बहुत बहुत लगातार चलथे। तो मैं आप मन ला बता दूं कि 2 साल से अगोरा करत रहिस हे कि पिक्चर कब रिलीज होही, कब रिलीज होही, काबर एक बहुत बड़े किरदार में ये पिक्चर में नजर आए। तो आप मन के बिल्कुल मया दुलार के इंतजार रही 3 तारीख को, 3 अप्रैल को। तो नरेंद्र भाई, आप मन कैसे, कतना कुछ अगोरा रहिस हे, दर्शक मन बताओ, काबर कि मैं तो जानत हूँ। हाँ, मैं बतात हूँ कि एकर प्रोमो ऑन एयर, मतलब, यूट्यूब पे मोर ख्याल में अप्रैल 2024 में आखिर एकदम, मतलब, मोला ऐसे लगत हे कि स्टॉप हो गए रहिस हे। हाँ, हाँ। अतका प्रेम मिले अउ, मतलब, संबंध मया दुलार के साथ देख के मोला कॉल करत हे, "अरे, तोर फोटो देखे हों यार, तोर कलेक्टर के कैरेक्टर में देखे हों।" ओकर बाद में 2 साल लंबा इंतजार। बिल्कुल सच बात मैं बतात हूँ, जब पिक्चर के प्रोमो आए रहिस ना, तो मैं देखे हूँ ना, मोला नहीं पता रहिस हे कि ये पिक्चर में जो है नरेंद्र भाई नजर आही। जब मैं देखे हूँ ना, तो मैं तुरंत आके बोले हूँ, "भाई, आप ला बधाई हो, बहुत बधाई हो। पिक्चर कब आवत हे? प्रोमो तो देख लेन, गजब आप मन के किरदार कलेक्टर में हे, और पिक्चर में तो बिल्कुल जाहूँ। बताओ भाई, आप मन डेट कब आई?" तो डेट ला पूछे हूँ ना, तो वही मतलब दिल में कसक रहिस कि अभी बचे हे यार, अभी ऐसे करके। आज मतलब 21st of March के प्रीमियर रहिस हे। हाँ। और ओकर बाद में अब ये पिक्चर अवैया है 3 अप्रैल के। और मैं बताता हूँ कि यार मतलब मैं मतलब छत्तीसगढ़ी कई सारा मोर एल्बम है। हाँ। ओकर बाद में अभी हिंदी गाना आए रहिस हे होली पर, और जनता जनार्दन के बहुत ज्यादा प्यार और मया और दुलार मोला मिले रहिस हे। और अभी जो मेकर्स है वो मतलब ऑफिस में आकर मोला बोले रहिस हे कि नरेंद्र भाई, आप मन ला काम करना है, आप मन ला बढ़िया कैरेक्टर मिलही। तो मैं बोला, "नहीं यार भैया, मतलब मैं गाना वाना ठीक है, मैं कहाँ काम करूँ फिल्म में?" "नहीं, नहीं, अच्छा कैरेक्टर है, एक आध बार शूट पे आ जावे।" तो फिर मैं शूट पे मैं जाके देखे हूँ कि मतलब बढ़िया चलत है, एकदम रियलिस्टिक, मतलब साजा के बिरनपुर के पूरा इंसिडेंट शूट चलत रहिस हे। और ओकर बाद में मैं बतात हूँ कि मोर पास कैरेक्टर कलेक्टर के आए रहिस हे। हाँ। तो मैं तैयार होकर मस्त, मतलब जैकेट वैकेट पहन के एकदम स्पॉट पे जाकर फिर मैं देखे हूँ कि हाँ यार, फील तो आत है यार कलेक्टर के। बिल्कुल। और मोस्टली डायलॉग हिंदी में, मतलब काबर कि कलेक्टर तो हिंदी बोले रहिस हे, हाँ, तो मोर मोस्टली डायलॉग हिंदी में है। तो बढ़िया है, मेकर्स मोर फिटनेस देखे कि भाई यार, चश्मा लगा लेबे ना, तो ओकर बाद तो एकदम कलेक्टर लगबे। तो तैं मतलब हेमलाल भैया के तैं कलेक्टर के काम कर। ठीक है, बढ़िया है। अब मैं तो मतलब काबर कि मोर पहली मूवी है, मैं चंदू ला बहुत बहुत धन्यवाद देत हूँ, मोर भाई है कि मतलब अतका प्रमोट करत है छत्तीसगढ़ी कल्चर के, छत्तीसगढ़ी पिक्चर के। तो चंदू भाई, पहली कैरेक्टर है, पहली फिल्म है और मैं जानत हूँ कि अभी मोला बहुत काम करना है, बहुत सीखना है। तो मैं अनुज भैया ला अपन आइडल मानत हूँ, तो अनुज भैया से बहुत कुछ सीखना है एक्टिंग में, बट आप मन के मया दुलार मिलही तो डेफिनेटली सब कुछ होही यार। छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन के मया दुलार मिलही आरजे भाई ला, अउ आप सब्बो झन आहू, मोला पूरा भरोसा है। नरेंद्र भाई ला भर भर के प्यार दो आप मन ह 3 अप्रैल को। तो अभी बर अतनेच नरेंद्र भाई। हाँ, और बाकी चंदू ला और मोला मतलब इंस्टाग्राम पे जाके फॉलो कर लेबे, आरजे नरेंद्र के नाम से मैं मिलहूँ, that is RJ NARRENDRA। And Chandu भाई, संगवारी के गोठ जो मोर यूट्यूब चैनल है, मोर इंस्टाग्राम पेज घलोक हवे, तो आप मन बिल्कुल आओ, सब्सक्राइब करो। चंदू भाई, बहुत बहुत शुक्रिया। चंदू भाई मोर बहुत पुराना मित्र है और बहुत सारा काम करत है। तो मैं चंदू भाई, आप मन ला सबसे पहले, मतलब सबले पहले ये धन्यवाद देत हूँ और मैं रिक्वेस्ट करत हूँ तमाम जनता जनार्दन से कि प्लीज थोड़किन प्यार, मया, दुलार मोला मिलही तो फिर अच्छा लगही। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। जय छत्तीसगढ़ संगवारी।